ये रामायण में ना का, दू झन कट्टर भक्त रहिन। भक्ति के बारे में, दू झन कट्टर भक्त, एकदम कट्टर, अइसे भगवान के लाखों भक्त हे, हे नी? लेकिन दू झन अइसे कट्टर भक्त रहिन, अउ दू झन कट्टर बैराग्य अउ सन्यासी मन अब्बड़ कर रहिन भगवान के संग में। अउ बड़ भागी, बड़ भागी घलो दू झन रहिन। त सन्यासी, भगवान राम हा लंका गिस त सन्यासी मन के संगत करिस। काकर? बेंदरा मन के। सन्यासी वो हरे जेकर घर में रहे बर घर नइ हे, न पहिरे बर कपड़ा नइ हे, न खाए बर अन्न नइ हे, पिए बर पानी नइ हे, न काकरो हाथ के खाए नइ, न अपन हाथ में रांधे नइ, यहाँ तक अपन हाथ से पानी नइ पिए, वो हरे सन्यासी। गुरुदेव विश्वामित्र कथे कि राम, तोर जिंदगी में संकट आही न त सन्यासी के संगत करबे। ई मन हर सन्यासी। जब लंका में पता लगिस राम आए कहिके, असमय वचन सुनात सिकंदर, अब पदुम 18 यूथप बंदर। ये मन सन्यासी। बड़ा भागी, बड़ा भाग अंगद हनुमाना, अउ चरण पत है वीर कस नाना। हे नी? बड़ा भाग्य में अंगद अउ हनुमान हे। अउ एक झन केवट, एहू बड़ा भाग्य। बैराग्य महाराज लक्ष्मण कुमार अउ मिथिलापति जनक, ये मन बैराग्य हे। ओकर चार झन बेटी रहिस गा, ए नहीं, अब एक झन बेटा जनक के, जनक के बेटा का नाम रहिस गा? सुने होहू ते कहत रहे। जनक के बेटा के नाम लक्ष्मी निधि। महाराज जनक के बेटा के नाम लक्ष्मी निधि। अउ चार झन बेटी, महाराज दशरथ के चार झन बेटा, एक झन बेटी शांता। महाराज दशरथ के बेटी के नाम शांता अउ महाराज जनक के बेटा के नाम लक्ष्मी निधि। ये मन बैरागी अउ भक्ति कोन रिहिस, कट्टर भक्त महाराज रावण अउ महारानी कैकेयी, ये दोनों भगवान के परम कट्टर भक्त हे। प्राण चलतिस, कुल नाश होगे रावण के, लेकिन भगवान के वचन ला कभू हा इनकार नइ करिस। ते मोर संग काम करे लागही, मोर लीला म तोर साथ दे लागही। रावण ला कहिस भगवान राम, तेकर सेती भगवान के राम के भक्ति में रावण पूरा परिवार ला नाश कर दिस, लेकिन ओकर वचन ला खाली नइ होन दिस। ये रावण कट्टर भक्ति हे नहीं, जेकर सेती ब्रह्मा ल घलुक मनखे बनना पड़िस। रावण के सेती भगवान ला, जे अखंड ब्रह्मांड के नायक ब्रह्म, जिन बिन पता चले सुने बिन काना, अउ कर विधि कर्म करे विधि नाना। ते ब्रह्मा हा रावण के भक्ति के कारण ओला मनखे बनना पड़िस। नर। तुम हित लागि धरौं नर भेसा। अउ दूसरा माता कैकेयी, माता कैकेयी में भगवान के प्रति अतका प्रेम भक्ति रहिसे, अतका कट्टर भक्ति रहिसे, त आज ले ओकर नाम बदनाम हे, दुनिया ओला थुआ थुआ करत हे, लेकिन भगवान के काम ला करे बर नइ छोड़िस। हे नहीं? जब तक सूरज चांद रही, तब तक माता कैकेयी के नाम बदनाम रही। अब दुनिया कहत, काबर? दशरथ के बात ला उल्लंघन कर दिस अउ राम ला बनवास दे दिस, अयोध्या खुशी ला छीन लिस, ततकी बरे ना, जबकि ओमे भगवान के काम में जन कल्याण हे। अयोध्या के विचार, राजा दशरथ के विचार में अयोध्या के कल्याण हे, लेकिन कैकेयी के विचार में पूरा विश्व के कल्याण हे। यानी विप्र धेनु सुर संत हिता लीन्ह मनुज अवतार। एकरे मन बर भगवान अवतार ले हे, का राजा बने बर अवतार ले हे वो? अउ लड्डू पेड़ा खाए बर? वो तो जन कल्याण करे बर। माता कैकेयी आज दुनिया में बदनाम हे, इत महाराज दशरथ ओला बने राजा बनाहूं कहिस गा। अयोध्या म हांका परवा दिस, राजा बनाहूं काली राम ला, अइसे खुशी होगे गा। ओ घरो घर वहां रंगोली बनाए लगे, घरो घर चौक पुरे लगे, दिया बाती जले लगे, खुशी के मारे नाचत हे, काली राम ह राजा बनही। अवधपुरी में खुशी छागे, अउ बिहना कुन मुरझागे, अउ पुरवासी मन अकबकागे, राजा घर में सनी छागे, कोनो भीतरी कोनो दुआरी, डोकरा डोकरी देवय गारी। अरे हत रे बइरी के काई, तोर कभू नी होवय भलाई। अउ ते कइसन वरदान मांगे, अउ तोला लाज सरम नइ लागे। अउ राम हा बन जाही, तब तोर छाती हा जुड़ाही। राजा दशरथ हा मर गे, अउ तोर चूरी खिनवा उतर गे, किहिन गाँव भर के। महमाता कैकई ला। सुने वो दाई हो, तुमन ओधा ओधा बइठे हो, मोला तुंहर मन के मोर चेहरा के दर्शन नइ होथे, अउ तुमन मोर थोथना नइ देखत, मोर दाढ़ी हालत तेला देखते नइ आँखू म आके। ये दे। तब, एमन आपका छोकरा छोकरा। देखत हन नहीं, एमन आपका छोकरा छोकरा ए, तुंहर गांव के बर्तन में बड़ जन कोपरा ए। ये देख रहा हवे कोपरा, एमन आपका छोकरा ए, देख राजिम रोड में कोपरा, तुंहर गांव बरदिया घर के बोकरा, तइसने दाढ़ी वाला डोकरा काला बता। ते आघू डहर आते त महूं तुंहर मन के दर्शन। तब राजा दशरथ मर गे, ओकर चूरी खिनवा उतर गे, गांव भर के मन बखानथे। कोन तोला सहराही, अउ तोर लाली ह धोवाही, कोन ला? माता कैकई ला। ओतकी बेर भरत आ गे अपन ममा घर ले। ओकर ममा गांव कैकेय देश, वर्तमान में कश्मीर कथे। माता कैकई कश्मीर के बेटी ए। अउ माता जानकी नेपाल के बेटी ए, अउ कौशल्या माता छत्तीसगढ़ के बेटी ए। ए नहीं, एमन तीनों झन सकला रहे। तो ओतकी भरत आ गे, वो देखिस अपन घर के हाल चाल ला, मोरे माता के लाग ले गे, मोर घर में बिरबिन माते भगवान। भरत महाराज अपन माता कैकई बर बिगड़ गे। गारी देवय भरत हा गिन गिन, अउ ते दाई नी होस कलंखनी, कहाँ करे ते अवध भुवाला, अउ तोर मुहूं ला कर दे काला। मोर राज दुलौरिन सीता, जंगल में बाघ भालू शेर अउ चीता, अभी हाथी घूमत हे। भूख प्यास मरत ओमन होही, अउ कांटा खूंटी में रेंगत होही। अइसे भरत महाराज अपन माता कैकई धिक्कारत हे। अब ओतकी बेर डोकरी आगे मंथरा उबरी हे। अयोध्या भर के मन रोवत हे, गनीमान से डोकरी एक झन हांसत हे। भरत, लटपट तोर महतारी मन आए हो बेटा, लटपट। ओ, ओतका सुने तन भरत अग्या गे, शत्रुघ्न अग्या गे। शत्रुघ्न तो जादा अग्या गे भरत ले, भरत तो शांत नहीं। लटपट तोर दाई मन आए हो बेटा। ही, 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 हांसे मंथरा, अउ शत्रुघ्न हो गे आगी अंगरा, मोर घर में आगी लगा दिस, अउ कुपरी ल मुटकम जमा दिस, काला बता दे। हसब मुटकम मारिस नहीं, डोकरी पटिया गे। ए नहीं। कुपरी ल मुटकम जमा दिस। कुबरी डोकरी पटिया गे, अउ परे झापड़ दांत फेंका दे, सब झापड़ मारिस शत्रुघ्न नी। दू चार ठन डाढ़ा मन बांचे रहिस, तो मन खलखल ले झर गे। डोकरी उदंत हो गे, काला बता दे। भरत कथे, "रा, रा, रा, भैया, एला हला कर मत कर शत्रुघ्न। पिताजी स्वर्गवास चल दे हे, बड़े भैया बनवास चल दे हे, ये चंडालिन मर जाही, तेला माटी देवइया नी मिलही रे। शत्रुघ्न, एला रहन दे, हला कान मत कर।" अब एती राम लखन दोनों भाई, ले संग में सीता माई, अउ पुरवासी मन सब लहुट गे, तो मन गंगा नदी पहुंच गे। है नी? सिंगबेरपुर, उहां आपका केवट केवट रहेगा। अब तो आप पंडित मन रथे, नहीं तो उहां आप केवट के बस्ती जी, सिंगबेरपुर गांव गा। आपका केवट के बस्ती, अब जाबे तो आप पंडित महाराज मन अबड़ कर रथे। ए नी, छै अगर छै कोरी उहां केवटा, सिंगबेरपुर में। जेकर मछरी कोतरी देवता, का बताओं केवट के गल्ली, कारी कारी केवटिन फोदल्ली मार धाम धुसर। जिहां लगे हे मछरी बजारे, लइका मन 80 हजारे, केवट पहिरे हे लंगोटा, धरे पेन्ना सौंखी ढूंटा, केवट लाने टेंगना टेंगना, का पूछबे केवटिन के रेंगना, पानका बजार जात रहा। कारू कतला भकरी, जेला बेचय केवटिन छोकरी, पर्रा में सुखोवय चिंगरी, अंगना में परे हे झिंगरी, मोंगरी मछरी किचकिचावय, पड़हिना में छांटी आवय। घर में कूदय मछरी भुंडा, त मुर्रा खपरा उंडा। खेसरा ला लइका भूंजय, त पूछ पूछ के उमन कूदय। चूल्हा में भुंजावय घोंघी, केंवट ल मारे हे सिंघी। दू ठन घोंघी चूल्हा में डार के वो। जब रघुपति बस्ती आइन, सब मछरी कोतरी लुकाइन, सब मिलके चरण पखारिन, तब सातों पुरखा ला तारिन। ये काय भक्ति हे, है नी? भक्ति, प्रेम भक्ति, भगवान के प्रति प्रेम रखना, लगन लगाना। आज दुनिया में माता कैकई बदनाम होगे, लेकिन भगवान के भक्ति ल वो हा नहीं छोड़ी। दशरथ महाराज छोड़ दिस, माता कौशल्या छोड़ दिस, सुमित्रा छोड़ दिस, लेकिन माता कैकई नहीं छोड़ी।